मोला गिरफ्तार करे बर मोर घर में आए के जरूरत नहीं है, सिर्फ मोला बता दे, तोला हमन गिरफ्तार करे ला आवत हन। मैं झोला लेके शहीद वीर नारायण सिंह के मूर्ति मेर बैठ जाहूं, मोला लेके। यह रविशंकर विश्वविद्यालय में छात्र संघ के गठन भी हमरे मन के आंदोलन से होए। ओकर पहली कोई छात्र संघ विश्वविद्यालय स्तर में नहीं रहिस हे। जेन ह तेलीबांधा बस्ती बसाए हे, तेलीबांधा तालाब कोड़वाए, तरिया के नाम ला बदल के मरीन ड्राइव कर दे हे। बिलासपुर के चकरभाटा रेलवे स्टेशन के नाम ला अभी सोशल मीडिया में चले हे, झूलेलाल नगर करत हे। ये का ये तमाशा, का तमाशा करत हे भाई? ना मैं कांग्रेस के मेंबर हूँ, ना बीजेपी के मेंबर हूँ। राम नाम जपना, पराए माल अपना, दिन भर बोले जय श्री राम, शाम को मांगे 500 ग्राम। जेन जनता के नौकर हे, तेन ह जनता ला कीड़ा मकोड़ा समझही। कि आप मन क्रांति सेना, छत्तीसगढ़ क्रांति सेना जोहार पार्टी के आप मन संस्थापक, प्रमुख संस्थापक सदस्य में ले एक हव। आप मन जो वीडियो रहिस हे ना, ओमा एक बात सामने आत रहिस हे, ओमा आप बतात रहे ना, महूं सुने हवं कि आप मन एक बार अपन समय में कलेक्टर के, एक झन कलेक्टर रहिस हे, टेबल में चढ़ गए रहो, कॉलर धर दे रहो, का हो रहिस हे? केजरीवाल के, उपराज्यपाल दिल्ली के। ऐसे? वो बात पुराना हो गए, एकर मन के व्यवहारे वैसने हे। आप मन सब 78 साल हो गए आप मन ला, आप मन छत्तीसगढ़ के राजनीति ला बनत भी देखे हो, बिगड़त भी देखे हो, और छत्तीसगढ़ ला भी बनत देखे हो आप मन। अब बात समाप्त करत हूँ मैं महाभारत के, और मैं विश्वास दिलावत हूँ छत्तीसगढ़िया मन के तरफ से ये कुरुक्षेत्र के लड़ाई के मैं नेतृत्व करिहूँ। छत्तीसगढ़िया परदेसिया के बीच के महाभारत होही, वो मैं छत्तीसगढ़िया मन के तरफ से नेतृत्व ये बूढ़ा दादा ठाकुर रामगुलाम करही। ये युद्ध छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों के। छत्तीसगढ़िया किसान मजदूर कमाते हैं, चोर साले खाते हैं। छत्तीसगढ़ में धन धरती की लूट है, लूट सके तो लूट, अंतकाल पछताओगे रे परदेसिया, जब प्राण जाएगा छूट। छत्तीसगढ़ महतारी की जय।